Red rose public school Kumbharama में 79वां स्वतंत्रता दिवस के अवसर पर हम चीफ गेस्ट बन के गेलियो। झंडोत्तोलन करना हलो, सबके पता चल गलो कि हमार बर्थडे है। तो झंडोत्तोलन के बाद बड़का सरप्राइज दे दिलखू और वहाँ पहले ही से व्यवस्था हलो केक उक के हमार जन्मदिन मनावे के। देखो तैयारी। क्लैपिंग करते हैं जब तक बर्दाश्त में खुल जाता तक क्लैपिंग करते हैं। Clapping. Happy birthday to you, sir. Happy. हम सबसे पहले विद्यालय के प्राचार्य रजनीश कुमार जी के केक खिलेलियो। हमरो केक खिलेलथु न, गाल उल में रगड़ दिलखू केक। हमरा धर पकड़ के बर्थडे तक यानी केकवा तक लेलखू नंदिनी मिस, इनका हम ओकर बाद केक खिलेलियो। और लगले आ गेलखू हमर कर्ता धर्ता विद्यालय के अनीता मैडम, ये हमर ग्राम पंचायत कुंज के उप सरपंच भी हथिन, वो भी केक खिलेलखी और गिफ्ट में हमारा एगो पेन भी दिलथी। बुतरू बाल के साथ सबसे ज्यादा एक्टिव रहे वाला काजल मिस भी आके केक खिलेलथी, हम भी उनका केक खिला खिला के अपन हर्ष व्यक्त के लिए। ओकर बाद लक्ष्मी मिस नाच गा के बुतरू के पढ़ावे वाला लक्ष्मी मिस हकी, बहुत एक्टिव हकी स्कूल में। ओकर बाद कल्याणी मिस के देखो, इनका भी एक्टिव में कमी नहीं है और केक पर सबसे ज्यादा ध्यान इनके हले, देख लो। एक बाद आ गलथुन उप प्रिंसिपल प्रताप सर, ये भी तो गालुल में लगेबे केलखू केक खिलावे के अलावा। पिंटू सर भी वही काम केलखू गालुल में लगा के। बुतरू बाल से भी सब बहुत एक्टिव हकी, पढ़ावे लिखावे में कोई शिकायत नहीं। देखो रवि सर भी बुतरू बाल से मिलल रोके सबके दुलारुआ सर रखू विकास सर, वो भी आके केक उक दिलखू और सब अंत में कुछ न कुछ हमारे जन्मदिन के उपहार भी दिल। ये अभिषेक रंजन हको विद्यालय परिवार के सबके दुलारा अभिषेक रंजन, ये भी केक उक खिलेलको, खूब फोटो तोटो खिंचबैलको। बाद में देखो खूब एकदम रोकवा रोकवा के एकदम सबसे ज्यादा देर यही केलको फोटो उटो खिंचवावे में। एक बाद सब स्कूल के बुतरू लग गलो केक खिलावे में बारी बारी से, एकदम एकदम जे आवलो खिलावलो गलो में लगा देलो, जरा कारण गाल हमर लहर गलो। आई मानव प्रिया, मानव प्रिया के तो 4 बजे रतिये से फोन कर रहा हल, का पार्टी देबो सर, जन्मदिन मुबारक हो सर, जन्मदिन मुबारक हो। काहे ले इतना कर ले, तो जानो तो है कि कल कुछ सेलिब्रेट होए वाला स्कूल बा में, एहले इतना भरौए से परेशान हले। और अंत में जे प्रभात फेरी निकल ले, और में एगो बुतरू भारत माता भी बनल खेल, बहुत सुंदर भारत माता बनल, वही अंत में केक खिलैलको।